Assalamu alaikum. In previous lecture, we have studied about that what is a subset, what is the definition of a subset, and what is the definition of a power set, as well as we have discussed about finite set, infinite set, and null set. Today, we have to discuss the problems related to the subset as well as a power set. That what are the problems, how can we solve the problems, how can we find out the subset of a set or the power set of a set. अॼु असांखे इहो पढ़णो आहे त असां कंहिं बि सेट जा सबसेट कीअं मालूम करे सघूं था या असां कंहिं बि सेट जा पावर सेट कीअं मालूम करे सघूं था. फॉर एग्जांपल जेकॾहिं असांखे हिकिड़ो क्वेश्चन मिलियल आहे, फाइंड द सबसेट्स ऑफ अ सेट, त कंहिं बि सेट जा छा मालूम कयो, सबसेट मालूम कयो. ऐं को बि सेट असांखे मिलियल आहे फॉर एग्जांपल ए इज़ इक्वल टू 5, 10, 15. असांखे तो चए त इन सेट जा छा मालूम कयो, सबसेट्स मालूम कयो. हाणे असां उहो सभु कुझु पढ़ियोसीं प्रीवियस लेक्चर में. छा पढ़ियोसीं त सभिनी खां पहिरियां असांखे छा मालूम करिणो आहे त इन गिवन सेट जा सबसेट थींदा केतिरा. जॾहिं असांखे उहा ख़बर पइजी वई त इन गिवन सेट जा सबसेट थींदा केतिरा, उन खां पोइ असां मालूम कंदासीं त इन गिवन सेट जा सबसेट कहिड़ा थींदा. अचो त सभिनी खां पहिरियां इहो मालूम कयूं त इन गिवन सेट जा सबसेट थींदा केतिरा. हाणे उन जो फार्मूलो असां छा पढ़ियोसीं त इन सेट जा सबसेट केतिरा थींदा, यानी नंबर ऑफ सबसेट्स जो फार्मूलो छा हुयो, नंबर ऑफ सबसेट्स. उन जो फार्मूलो छा हुयो, 2 पावर n, यानी 2 पावर n फार्मूलो छा जो आहे, नंबर ऑफ सबसेट्स मालूम करण जो फार्मूलो आहे. हाणे हिते n छा आहे, n जो मक़सदु आहे नंबर ऑफ एलिमेंट्स ऑफ अ सेट. त जेको तव्हां वटि गिवन सेट आहे, जेको तव्हांखे सेट मिलियल आहे जंहिंजा तव्हांखे सबसेट मालूम करणा आहिनि, उन n जो मक़सदु आहे नंबर ऑफ एलिमेंट्स ऑफ दैट सेट. त उन सेट जे एलिमेंट्स जो तादाद. हाणे अचो त असां ॾिसूं त इन सेट में घणा एलिमेंट्स आहिनि या मेंबर्स आहिनि, 1, 2, 3, यानी असां वटि इन गिवन सेट में घणा मेंबर्स या एलिमेंट्स आहिनि, 3 एलिमेंट्स आहिनि. त n जी जॻह ते मां छा रखंदुसि, 3 रखंदुसि. त नंबर ऑफ सबसेट्स जो तादाद घणो थी वेंदो मुंहिंजो, नंबर ऑफ सबसेट्स 2 पावर n जी जाइ ते छा लिखां मां, 3. छाकाणि त इन सेट में घणा एलिमेंट्स आहिनि, 1, 2, 3 एलिमेंट्स आहिनि, तंहिंजे करे मां n जी जॻह ते 3 लिखियो. त 2 पावर 3 जो मक़सदु छा आहे, 2 खे 3 चकर पाण में मल्टीप्लाई करायो, 2 4, 4 8. त यानी इन गिवन सेट जा सबसेट असांजा केतिरा थींदा, 8 सबसेट्स थींदा. हाणे असांखे इहो मालूम करिणो आहे त उहे सबसेट कहिड़ा हूंदा. ठीकु आहे, त यानी 100 सबसेट्स. हाणे असांखे मालूम करिणो आहे सबसेट्स ऑफ सेट ए. त इन ए सेट जा सबसेट्स असांजा कहिड़ा थींदा. हाणे पहिरियों असां हिकिड़ी शइ पढ़ी आहे त नल सेट इज़ अ सबसेट ऑफ एवरी सेट. त नल सेट जेको हूंदो आहे उहो हर सेट जो छा हूंदो आहे, सबसेट हूंदो आहे. त सभिनी खां पहिरियां इन सेट जो सबसेट कहिड़ो हूंदो, पहिरियों जेको इन सेट जो सबसेट हूंदो उहो कहिड़ो हूंदो, नल सेट हूंदो. यानी सभिनी खां पहिरियां मां कहिड़ो सबसेट लिखंदुसि, इन जो नल सेट. उन खां पोइ हिकिड़े मेंबर वारो सबसेट खणंदो, यानी पहिरियां 5 खणंदो, पोइ 10 खणंदो, पोइ 15 खणंदो. यानी पहिरियां असां खणंदासीं 5, उन खां पोइ 10, उन खां पोइ 15. यानी हिकिड़े मेंबर वारा असांजा थी विया. हाणे तव्हां 2 मेंबर्स खणंदो, यानी पहिरियों 5 खणंदो ऐं उन सां गॾु ॿियो खणंदो. त ॿियो कहिड़ो आहे, 10 आहे. यानी पोइ छा ठही वेंदो, 5, 10. ठीकु. उन खां पोइ असांजो 5 सां गॾु कहिड़ो आहे, 10 त थी वियो. हाणे 5 सां गॾु 15 खणंदो, यानी 5, 15. हाणे 5 थी वियो, 5 सां 2 जो जोड़ो ठही वियो. हाणे खणंदो छा, 10 सां गॾु छा जो ठहंदो, 10, 15. उन खां पोइ 2 जोड़ा कंप्लीट थी विया. हाणे हिकिड़ो ई आख़िरी जोड़ो खणंदो, 3 जो खणंदो, यानी 5, 10, 15. क्लियर आहे. हाणे असां मालूम कयोसीं त इन गिवन सेट जा सबसेट्स असांजा केतिरा निकिरंदा, 8 निकिरंदा. हाणे ॾिसो, हा वाक़ई इहे 8 पूरा आहिनि या कोन्हनि. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. जी वाक़ई 8 असांजा सबसेट्स पूरा आहिनि. हाणे इन्हनि 8 सबसेट्स मां असांजा प्रॉपर सबसेट्स घणा आहिनि,
उहे प्रॉपर सबसेट्स हिकिड़े सेट खे छॾियो, बाक़ी हिकिड़े सबसेट खे छॾियो, बाक़ी जेके बि तव्हांजा सबसेट्स आहिनि उहे छा आहे प्रॉपर सबसेट्स आहिनि। यानी टोटल 8 आहिनि त 8 मां हिकिड़ो कटे छॾियो, बाक़ी घणा बचा 7, त 7 तव्हांजा इन्हनि सबसेट्स मां 7 तव्हांजा प्रॉपर सबसेट आहिनि। यानी जेके बि तव्हां सबसेट्स कढिया उन्हनि मां हिकिड़ो सबसेट कटे छॾियो, बाक़ी सभई तव्हांजा छा हूंदा प्रॉपर सबसेट्स। 8 आहिनि टोटल त उन मां 7 तव्हांजा प्रॉपर सबसेट्स आहिनि, हिकिड़ो तव्हांजो छा आहे इम्प्रॉपर सबसेट आहे। उहो कहिड़ो असांजो इम्प्रॉपर सबसेट आहे, उहो जेको लास्ट वारो हूंदो असांजो उहो असांजो इम्प्रॉपर सबसेट हूंदो। छो, छाकाणि त इम्प्रॉपर सबसेट जो मक़सदु छा हूंदो आहे त ॿई सेट पाण में छा हुजनि बराबरि हुजनि। हे बि सेट असांजो गिवन सेट 5, 10, 15 आहे, ऐं जेको लास्ट वारो सबसेट आहे उहो बि छा आहे 5, 10, 15। त इहे ॿई हिक ॿिए जा छा थी विया इम्प्रॉपर सबसेट। ऐं ॿी ॻाल्हि त एवरी सेट इज़ अ प्रॉपर इम्प्रॉपर सबसेट ऑफ इट सेल्फ। त हर सेट जेको हूंदो आहे उहो पंहिंजे पाण जो छा हूंदो आहे इम्प्रॉपर सबसेट हूंदो आहे। फॉर एग्जाम्पल जेकॾहिं हे असां वटि सेट आहे 5, 10, 15 त इहो पंहिंजे पाण जो छा थी वेंदो इम्प्रॉपर सबसेट थी वेंदो। तंहिंजे करे असां लिखियोसीं त हे असांजो छा आहे इम्प्रॉपर सबसेट आहे। ऐं ॿियो जेकॾहिं अचे MCQs त प्रॉपर सबसेट्स मालूम करण जो फार्मूलो छा आहे, यानी नंबर ऑफ प्रॉपर सबसेट्स। त प्रॉपर सबसेट्स जो तादाद मालूम करण जो फार्मूलो छा आहे। हाणे असांखे ख़बर आहे सबसेट्स मालूम करण जो सबसेट जी तादाद मालूम करण जो फार्मूलो छा आहे 2 पावर n, यानी नंबर ऑफ सबसेट मालूम करण जो फार्मूलो इहो आहे। हाणे असांखे खपनि प्रॉपर सबसेट। असांखे ख़बर आहे त सबसेट्स मां हिकिड़ो कटियो जेको तव्हांजो लास्ट वारो हूंदो, जेको इम्प्रॉपर सबसेट हूंदो, बाक़ी सभई तव्हांजा प्रॉपर सबसेट आहिनि। त छा कंदो इन फार्मूले मां हिकिड़ो उहो इम्प्रॉपर सबसेट कटे छॾींदो, बाक़ी सभई तव्हांजा छा थी वेंदा प्रॉपर सबसेट। यानी नंबर ऑफ प्रॉपर सबसेट्स मालूम करण जो फार्मूलो छा आहे 2 पावर n माइनस 1। n जो मक़सदु छा आहे नंबर ऑफ एलिमेंट्स ऑफ गिवन सेट। जेको बि तव्हांखे सेट मिलियल आहे उन में जेके एलिमेंट्स जो तादाद हूंदो उहो n जी जाइ ते लिखंदो, बाक़ी -1। इहो तव्हांजो फार्मूलो थी वियो प्रॉपर सबसेट्स मालूम करण जो। हाणे जेकॾहिं मूंखे ॿियो मिलियल आहे दर्जो b इज़ इक्वल टू प्लस माइनस ज़रबिया वंडिया, ठीक है। इन में मूंखे छा थो चए फाइंड दी सबसेट्स ऑफ गिवन सेट। त हे जेको तव्हांखे सेट मिलियल आहे प्लस माइनस ज़रबिया वंडिया, इन जा छा मालूम कयो सबसेट मालूम कयो। हाणे असांखे सभिनी खां पहिरियों स्टेप जी ख़बर आहे त असांखे छा करिणो आहे। सभिनी खां पहिरियों असांखे इहो मालूम करिणो आहे त इन जा सबसेट्स थींदा केतिरा। हाणे यानी सभिनी खां पहिरियों असांखे छा मालूम करिणो आहे इन जा सबसेट्स थींदा केतिरा। ऐं असांखे ख़बर आहे त उहा असांखे कीअं ख़बर पवंदी त इन जा सबसेट्स घणा थींदा। उन जो फार्मूलो छा आहे, यानी नंबर ऑफ सबसेट्स मालूम करण जो फार्मूलो छा आहे 2 पावर n, यानी सॉल्व लिखंदो हेयर नंबर ऑफ सबसेट्स। नंबर ऑफ सबसेट्स जो फार्मूलो छा आहे 2 पावर n। n जो मक़सदु छा आहे नंबर ऑफ एलिमेंट्स ऑफ अ गिवन सेट। त जेको तव्हांखे सेट मिलियल आहे उन में एलिमेंट्स जो तादाद लिखो, उहो n खे शो कंदो। हाणे इन में घणा एलिमेंट्स आहिनि 1 2 3 4, त n जी जाइ ते असां छा लिखंदासीं 4। हाणे 2 पावर 4 जो मक़सदु छा आहे त 2 खे 4 चकर पाण में मल्टीप्लाई करायो, यानी 2 ज़रबिया 2 ज़रबिया 2 ज़रबिया 2 1 2 3 4। त बिडू 4 4 ॾूं 8 8 ॾूं 16, त जवाबु आयो असांजो 16। हाणे इन फार्मूले में असांखे इहा ख़बर पई त असांजा जेके सबसेट्स निकिरंदा गिवन सेट जा उहे घणा हूंदा 16 हूंदा। हाणे असांखे इहो मालूम करिणो आहे त उहे सबसेट्स कहिड़ा हूंदा। हाणे सभिनी खां पहिरियों जेको असां इन जो सबसेट लिखंदासीं उहो कहिड़ो लिखंदासीं नल सेट, बिकॉज नल सेट इज़ अ सबसेट ऑफ एवरी सेट। त नल सेट जेको हूंदो आहे उहो असांजो सभिनी जो सबसेट हूंदो आहे। त हाणे छा लिखंदासीं सबसेट्स जेके हूंदा कहिड़े सेट जा सबसेट्स ऑफ बी सेट, उहे छा जे बराबरि हूंदा। पहिरियों जेको असांजो सबसेट हूंदो उहो हूंदो नल सेट। उन खां पोइ जेके असांजा सबसेट यानी हिकिड़ो हिकिड़ो मेंबर खणंदो गिवन सेट जो, यानी पहिरियां तव्हां खणो प्लस, उन खां पोइ माइनस, उन खां पोइ ज़रब, उन खां पोइ वंड। हाणे तव्हांजा हिकिड़े मेंबर वारा सबसेट निकिरी आया, त प्लस खयों पहिरियां, पोइ माइनस खयों, पोइ ज़रब खयों, पोइ वंड खयों। हाणे तव्हांखे ॿिनि मेंबर्स वारा सबसेट खणणा आहिनि, यानी जोड़ी ठाहींदो मेंबर्स जी। हाणे प्लस आहे, प्लस खणंदो, उन सां गॾु ॿिया खणंदा वञो, यानी प्लस आहे, प्लस खां पोइ छा आहे माइनस,
ॿिनि जोड़े वारा। वरी प्लस खयों, प्लस खां माइनस खणिजी वई, हाणे प्लस सां गॾु ज़रब खणो, यानी प्लस कामा ज़रब, वरी प्लस सां गॾु ज़रब बि थी वई, हाणे प्लस सां गॾु छा खणंदो वंड, त प्लस कामा वंडिया। ठीकु, त प्लस सां गॾु वंड बि खणिजी वई। हाणे तव्हां छा खणंदो माइनस खणंदो, त माइनस वारा खणो, माइनस खणो, प्लस जा जोड़ा ठही विया, हाणे माइनस खणो, माइनस सां ॿिया मेंबर्स खणो, त माइनस कामा ज़रबिया, वरी माइनस सां गॾु ज़रब खणी छॾीसीं, हाणे माइनस सां गॾु छा खणंदो वंडिया, त माइनस कामा वंडिया। उन खां पोइ माइनस थी वई, हाणे ज़रब खणो लास्ट, ज़रब सां गॾु वंड जो ठहंदो, यानी ज़रबिया कामा वंडिया। क्लियर आहे। हाणे ज़रब वारो बि ठही वियो, यानी ॿिनि वारा जोड़ा असांजा थी विया पूरा। जेके बि असां ठाहे पिया सघूं, पहिरियां प्लस खणंदासीं, उन सां हर हिकु जो जोड़ो ठाहींदासीं, यानी प्लस सां गॾु पहिरियां माइनस, वरी प्लस सां गॾु ज़रबिया, वरी प्लस सां गॾु वंडिया, प्लस वारो थी वेंदो पूरो, पोइ माइनस खणंदो, माइनस सां गॾु ज़रब, माइनस सां गॾु वंड, माइनस सां गॾु ज़रब, माइनस सां गॾु वंड, त माइनस वारो बि थी वियो, हाणे पोइ ज़रब सां गॾु वंड, ज़रब सां गॾु वंड खईंसीं, ॿिनि वारा जोड़ा थी विया पूरा। हाणे असांखे खणणा आहिनि टिनि वारा जोड़ा, त छा कंदो प्लस ऐं माइनस खणंदो ऐं उन सां गॾु टियों मेंबर खणंदो, यानी प्लस माइनस, पहिरियां खणो ज़रब, वरी साॻियो ई प्लस माइनस, पोइ खणो वंड, त इहे थी विया प्लस माइनस ज़रब, वरी प्लस माइनस वंड, वरी प्लस माइनस, हाणे ज़रब खणंदो, माइनस असां खणी छॾीसीं, माइनस सां जेके बि टिनि वारा जोड़ा ठहनि पिया असां ठाहे छॾियासीं, हाणे प्लस खणंदो, वरी ज़रब ऐं वंड खणंदो, यानी कामा प्लस ज़रबिया वंडिया, त हे बि खणिजी वई। हाणे आख़िरी जेको टिनि वारो जोड़ो थींदो, यानी प्लस ज़रबिया वंडिया थी वियो, हाणे माइनस ज़रबिया वंडिया, त माइनस ज़रबिया वंडिया, त हे टिनि वारा जोड़ा थी विया पूरा। हाणे लास्ट में जेको खणंदो उहो आख़िरी चैन वारा जोड़ा खणंदो, यानी प्लस माइनस ज़रबिया वंडिया। अचो त ॾिसूं असांजा वाकई सबसेट्स घणा निकिता फार्मूला जे ज़रिए 16, त ॾिसूं वाकई असांजा 16 सबसेट्स पूरा आहिनि या न आहिनि। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 जी बिल्कुलु असांजा 16 सबसेट्स पूरा आहिनि। हाणे इन्हनि 16 सबसेटनि मां हिकिड़ो असांजो इम्प्रॉपर सबसेट आहे, बाक़ी सभई असांजा छा आहिनि प्रॉपर सबसेट आहिनि। उहो कहिड़ो असांजो इम्प्रॉपर सबसेट आहे, जेको लास्ट वारो आहे उहो असांजो छा आहे इम्प्रॉपर सबसेट आहे। बाक़ी जेके बि आहिनि उहे असांजा छा आहिनि प्रॉपर सबसेट्स आहिनि। यानी इन में प्रॉपर सबसेट असांजा घणा आहिनि 15 असांजा प्रॉपर सबसेट्स आहिनि। ऐं बाक़ी हिकिड़ो असांजो छा आहे उहो इम्प्रॉपर सबसेट आहे। उहो हिकिड़ो असांजो कहिड़ो इम्प्रॉपर सबसेट हूंदो, जेको लास्ट वारो हूंदो। छो छाकाणि त जेकॾहिं ॿ सेट लास्ट वारो जेको आहे उहो असांजो गिवन सेट जे बराबरि हूंदो। गिवन सेट बि असांजो प्लस माइनस ज़रबिया वंडिया आहे, ऐं लास्ट वारो जेको सबसेट आहे उहो बि असांजो प्लस माइनस ज़रबिया वंडिया आहे। त इन जे करे असांजो जेको लास्ट वारो हूंदो ऐं जेको असां वटि गिवन सेट हूंदो उहे ॿई पाण में बराबरि हूंदा त असां चवंदासीं त इहे ॿई हिक ॿिए जा छा आहिनि इम्प्रॉपर सबसेट्स आहिनि। त हे थी वियो असांजो इम्प्रॉपर सबसेट, यानी हिकिड़ो इम्प्रॉपर सबसेट हूंदो, बाक़ी जेके हूंदा बचंदा उहे सभई असांजा छा हूंदा प्रॉपर सबसेट्स हूंदा। हाणे असांखे मालूम करिणो आहे पावर सेट। हाणे असांखे क्वेश्चन मिलियल आहे छाजो पावर सेट जो। फॉर एग्जाम्पल असां साॻियो ई सेट था खणूं जेको असां वटि हे साॻियो सेट मिलियल आहे। जस्ट असां हिते छा था लिखूं, हाणे असां छा था मालूम कयूं, फाइंड दी पावर सेट ऑफ अ सेट। त जेको तव्हांखे सेट मिलियल आहे उन जा तव्हां छा कयो पावर सेट मालूम कयो, त उन जो पावर सेट मालूम कयो त उन जो पावर सेट छा जे बराबरि थींदो। हाणे साॻई तरीक़े सां कंदो। हाणे पावर सेट जी असां डेफिनेशन पढ़ी आहे अॻे, त द सेट ऑफ ऑल पॉसिबल सबसेट्स ऑफ अ सेट, यानी जेके बि तव्हांजा पॉसिबल सबसेट्स हूंदा कंहिं बि सेट जा, उन जो तव्हां हिकिड़ो सेट ठाहियो।
तो उनखे तव्हां चवंदव छा पावर सेट, यानी तव्हां सबसेट्स कढो ऐं उन्हनि जो हिकिड़ो सबसेट्स जो ऑल पॉसिबल सबसेट जो द सेट ऑफ ऑल पॉसिबल सबसेट्स ऑफ अ सेट, त जेके बि तव्हांजा पॉसिबल सबसेट्स आहिनि उन्हनि जो सेट ठाहियो त उन्हनि खे असां छा चवंदासीं, त उहो असांजो छा आहे पावर सेट, यानी पावर सेट द सेट ऑफ ऑल पॉसिबल सबसेट्स ऑफ अ सेट। जेके बि तव्हांजा पॉसिबल सबसेट्स आहिनि उन्हनि जो सेट ठाहियो त तव्हां उनखे छा चवंदव, उहो तव्हांजो छा थी वियो पावर सेट थी वियो। हाणे हे असांजा सबसेट निकिरी आया, असां वटि गिवन सेट आहे प्लस माइनस दरमियान वञा चए थो इन जा छा मालूम कयो, पावर सेट मालूम कयो। हाणे साॻी तरीक़े सां असां पहिरियां छा कंदासीं, पहिरियां इहो मालूम कंदासीं त इन जा सबसेट घणा थींदा, उन खां पोइ उन जा पॉसिबल सबसेट्स कढंदासीं, यानी जेतिरा बि उन जा सबसेट हूंदा उहे सबसेट मालूम कंदासीं। उहे सबसेट मालूम करण खां पोइ असांखे जस्ट हिकिड़ो स्टेप करिणो आहे, त उन्हनि सबसेट्स जो असांखे सेट ठाहिणो आहे। ठीकु आहे, कीअं, हाणे यानी तव्हां छा कंदव, तव्हांखे हाणे हिते छा करिणो आहे, पावर सेट मालूम करिणो आहे सेट बी जा, त बी तव्हांखे कीअं न पावर सेट खे असां छा सां शो कंदा आहियूं, पी ऑफ बी, जेकॾहिं ए सेट हुजे हा त शो कयूं आहे पी ऑफ ए सां, त हे पावर सेट। हाणे छा कंदो, हे जेके बि तव्हां सबसेट्स कढिया आहिनि इन्हनि जो हिकिड़ो सेट ठाहियो त तव्हांजो छा थी वेंदो पावर सेट। उहो हिकिड़ो सेट कीअं ठहंदो, उहो असां कीअं ठाहींदाऊं, असां सेट खे लिखण लाइ छा कंदाऊं, सभिनी खां पहिरियां छा कंदाऊं नोटेशन लिखंदाऊं, बराबरि जी निशानी ॾींदाऊं, उन खां पोइ छा कंदाऊं मिडिल ब्रेकेट ॾींदाऊं ऐं लास्ट पोइ मेंबर्स लिखंदाऊं, पोइ लास्ट में मिडिल ब्रेकेट ॾींदाऊं। त तव्हां हिते बि साॻी तरीक़े सां जेकॾहिं तव्हांखे हिननि सबसेट्स जो सेट ठाहिणो आहे त साॻी तरीक़े सां हे शुरूआत में तव्हां मिडिल ब्रेकेट ॾींदव, हे तव्हां सभई इहो हाणे मेंबर्स लिखी छॾिया, उन खां पोइ तव्हांखे लास्ट में बि छा करिणो आहे मिडिल ब्रेकेट ॾेई छॾिणी आहे, त हे तव्हांजो हाणे हिकिड़ो सेट थी वियो। ठीकु आहे, हाणे हे सभई जेके आहिनि सबसेट्स जेके तव्हां लिखिया आहिनि इहे इन सेट पावर सेट जा छा थी विया मेंबर्स थी विया, त हे तव्हांजो पावर सेट थी वियो। त हे तव्हांजा सभई जेके निकिरी आया, इहो तव्हां चवंदो त तव्हां इहे छा कढिया पावर सेट कढिया आहिनि, यानी पावर सेट कढण जे लाइ जस्ट तव्हांखे छा करिणो आहे, जेके बि तव्हां सबसेट्स कढो था उन्हनि खे हिकिड़े सेट में करे लिखी छॾियो त उहे सभई तव्हांजा छा थी वेंदा पावर सेट थी वेंदा। हाणे जेकॾहिं को तव्हां खां पुछो फॉर एग्ज़ाम्पल मुख़्तलिफ़ सुवाल पुछंदा आहिनि त सबसेट ऐं पावर सेट में, जेकॾहिं तव्हां खां को पुछे त को अहिड़ो सेट ॿुधायो जंहिंखे प्रॉपर सबसेट्स कोन्हनि, मतिलबु को बि अहिड़ो सेट ॿुधायो जंहिंखे प्रॉपर सबसेट्स कोन्हनि। हाणे पावर सेट थी वियो, हाणे मुंहिंजो क्वेश्चन आहे त को बि अहिड़ो सेट मूंखे ॿुधायो जंहिंजा पावर सेट जंहिंजा प्रॉपर सबसेट कोन्हनि, सिर्फ़ु इम्प्रॉपर सबसेट अथसि। हाणे उहो कहिड़ो सेट आहे, जेकॾहिं मां खणा ए इज़ इक्वल टू नल सेट, मां चवंदा इन जा सबसेट मालूम कयो, त इन जा सबसेट कहिड़ा थींदा, इन जो सबसेट हिकिड़ा ई थींदा, नल सेट आहे, नल सेट खे मां ॿियो कीअं शो थो करे सघां इन सां। हाणे जेकॾहिं मां फार्मूले जे ज़रिए इन जा नंबर ऑफ सबसेट्स मालूम कयां त कीअं कंदुसि, यानी इन जा नंबर ऑफ सबसेट्स, त छा कंदुसि मां 2 पावर n फार्मूले जे ज़रिए। n जो मक़सदु छा आहे, नंबर ऑफ एलिमेंट्स ऑफ अ सेट, यानी जेको सेट में जेके बि एलिमेंट्स आहिनि उन्हनि जो तादादु लिखो। हाणे हे आहे असां वटि नल सेट, नल सेट जो मक़सदु छा हूंदो आहे, सेट हैविंग नो एलिमेंट, अहिड़ो सेट जंहिंमें को बि एलिमेंट मौजूदु न हुजे त असां उनखे छा चवंदा आहियूं नल सेट। त n जी जाइ ते मां छा लिखां, n जो मक़सदु आहे नंबर ऑफ एलिमेंट्स ऑफ अ सेट, n असांजी 0 थी वेंदी, छाकाणि त नल सेट में को बि एलिमेंट न हूंदो आहे, त n जी जाइ ते लिखंदुसि मां 0। 2 पावर 0 छा जे बराबरि हूंदो आहे, कंहिं बि डिजिट जे मथां पावर 0 हुजे त उहो छा जे बराबरि हूंदो आहे 1 जे बराबरि हूंदो आहे, त हे 1 जे बराबरि थी वियो। त यानी इन जा सबसेट्स घणा निकिरंदा, हिकिड़ो निकिरंदो, उहो असांजो कहिड़ो सबसेट हूंदो, त पोइ असां हाणे हिते लिखंदासीं सबसेट ऑफ सेट ए, उहो असांजो छा हूंदो, उहो साॻियो ई असांजो नल सेट हूंदो। क्लियर आहे, त उहो कहिड़ो सेट आहे, त हाणे हे नल सेट, हे बि असांजो नल सेट, त इहे ॿई बराबरि आहिनि पाण में, असां छा चवंदासीं इहे ॿई हिक ॿिए जा छा आहे इम्प्रॉपर सबसेट्स आहिनि। त हे उहो सेट आहे नल सेट या इम्पटी सेट जंहिं वटि प्रॉपर सबसेट कोन्हनि, बाक़ी सभिनी सेटनि वटि प्रॉपर सबसेट्स हूंदा आहिनि, पर नल सेट वटि असांजो प्रॉपर सबसेट कोन्हे। हाणे जेकॾहिं सुवालु अचे त उहो कहिड़ो सेट आहे, ठीकु आहे, जंहिं वटि सिर्फ़ु असांजो छा आहे हिकिड़ो प्रॉपर सबसेट आहे, उहो कहिड़ो सेट आहे, जंहिं वटि असांजो सिर्फ़ु हिकिड़ो प्रॉपर सबसेट आहे, त उहो कहिड़ो सेट आहे, उहो तव्हांजो सिंगलटन सेट आहे। हाणे सिंगलटन सेट जो मक़सदु छा हूंदो आहे, यानी हाणे चए थो त उहो कहिड़ो सेट आहे जंहिं वटि सिर्फ़ु हिकिड़ो तव्हांजो छा आहे प्रॉपर सबसेट आहे। हाणे उहो कहिड़ो सेट आहे, उहो हूंदो आहे सिंगलटन सेट, सिंगलटन सेट।
सिंगलटन सेट वटि असांजो हिकिड़ो ई प्रॉपर सबसेट हूंदो आहे। हाणे सिंगलटन सेट जो मक़सदु छा हूंदो आहे, यानी अहिड़ो सेट जेको सिर्फ़ु हिकिड़े मेंबर ते मुश्तमिल हुजे त असां हुनखे छा चवंदासीं, उहो असांजो छा आहे सिंगलटन सेट। यानी अ सेट हैविंग ओनली वन एलिमेंट इज़ नोन एज सिंगलटन सेट। अहिड़ो सेट जंहिं वटि सिर्फ़ु हिकिड़ो एलिमेंट हुजे त उहो तव्हांजो छा थी वेंदो, सिंगलटन सेट थी वेंदो। कीअं, फॉर एग्ज़ाम्पल हे सभई तव्हांजा सिंगलटन सेट आहिनि। फॉर एग्ज़ाम्पल हिकिड़ो सेट आहे ए इज़ इक्वल टू सिर्फ़ु ए, या बी इज़ इक्वल टू 1, या सी इज़ इक्वल टू 5। ये सभई छा जा मिसाल आहिनि सिंगलटन सेट जा। हाणे जेकॾहिं मां इन जा सबसेट कढां त इहे इन जा छा थींदा, हिकिड़ो त नल सेट थींदो ऐं ॿियो ए थींदो। इन जा बि छा थींदा, हिकिड़ो नल सेट थींदो ऐं ॿियो असांजो 1 थींदो। इन जा बि सबसेट छा थींदा, हिकिड़ो असांजो नल सेट थींदो ऐं ॿियो असांजो साॻियो ई 5 थींदो। हाणे ॾिसो सिंगलटन सेट जेके बि आहिनि उन्हनि जो छा आहे, हिकिड़ो प्रॉपर सबसेट आहे नल सेट ऐं ॿियो असांजो इम्प्रॉपर सबसेट आहे। इन वटि बि हे असांजो नल सेट प्रॉपर सबसेट आहे ऐं हे असांजो इम्प्रॉपर सबसेट आहे। हे असांजो प्रॉपर सबसेट आहे, हे असांजो छा आहे इम्प्रॉपर सबसेट आहे। यानी सिंगलटन सेट उहो सेट आहे जंहिं वटि सिर्फ़ु हिकिड़ो प्रॉपर सबसेट आहे ऐं हिकिड़ो इम्प्रॉपर सबसेट आहे। त जेकॾहिं को तव्हां खां पुछे त उहो कहिड़ो सेट आहे जंहिं वटि सिर्फ़ु हिकिड़ो प्रॉपर सबसेट आहे, ठीकु आहे, त तव्हां छा चवंदो, यानी उहो असांजो कहिड़ो सेट आहे सिंगलटन सेट आहे। सिंगलटन असांजो उहो सेट आहे जंहिं वटि हिकिड़ो प्रॉपर सबसेट हूंदो आहे। सिंगलटन सेट छा खे चइबो आहे, उहो सेट जंहिं में सिर्फ़ु हिकिड़ो एलिमेंट मौजूदु हुजे त असां हुनखे छा चवंदासीं सिंगलटन सेट। ओके, इन सां रिलेटेड जेकॾहिं तव्हांजा के बि क्वेश्चन्स हुजनि या जेकॾहिं का बि ॻाल्हि सॼे लेक्चर मां तव्हांखे सम्झ में न आई हुजे त तव्हां कमेंट में क्वेश्चन पुछो, ऐं तव्हांखे उन्हनि शयुनि जा जवाब ॾींदुसि। ओके, अल्लाह हाफ़िज़।